हम चुतिया है खाली वही पता किले गाँव भर में हमसे माहिर के होइए ना। हाँ चला भौजी, तू बहुत पढ़ल लिखल बारू, बहुत तेज बारू। चला ई सवाल के जवाब दा कि आखिर चोली के ऊपर आ साया के भीतर का होखेला? का चीज होखेला चोली के ऊपर, होखेला का चीज साया के भीतर, होखेला साड़ी चोली के ऊपर। चला माना तनी कि चोली के ऊपर साड़ी होखेला, ऐसे रखाला तो एकर मतलब ई भइल कि ऊपर साड़ी होखेला। चला आगे बताओ कि साया के भीतर का होखेला? और डोरी होखेले हो साया के भीतर। अति सुंदर, बहुत अच्छा कहली भौजी, बता दिली। लिखो बच्चों, साया के नीचे डोरी होता है, चूतबूर नहीं होता है, समझ गए? लिख ला का पता अगली बार 10वीं के परीक्षा में आ गई। एक बार तो कोरोना के चलते भेबे न कलक है, ऐसे ना आइला। अगली बार कहीं आ जाए कि आखिर साया के नीचे का होखेला, तो लिख दिया कि डोरी होखेला, चूता बूर ना होखेला, लिख दिया। चला भौजी आगे ज्ञान बांटा। कहाँ होखेला स्त्री को चिकन बतावा भौजी। हाँ भौजी, इस सवाल के जवाब बताओ, आखिर स्त्री के कहा चिकन होखेला? गाँव भर में हमसे माहिर के होइए ना। हाँ हम जानता नहीं, गाँव भर में तोरा से माहिर तोरा से छिनार है, एकरा से माधर चोद लोग नहीं के। तू एकरा सवालवा के जवाब तो दा। नीचे होखेला स्त्री का चिकन, स्त्री माने प्रेस, और करे नीचवा का हम बतावत है, सुना। हाँ भौजी ठीक कहलू। हाँ बता दिलू, हमनी के तो मालूम ही न रहला उ स्त्री के नीचे चिकन होखेला। बाकी हई स्त्री या माने तोहनी जैसन स्त्री के तो नीचे छेद होखेला ना, छेद होखेला। हलो के लगा हो भारत के आंगन बतावा भौजी। बस ना जाई अंदर। अरे भौजी एगो और सवाल के जवाब रह गइल, पूछो था कि अगना बाहरला में कोची लोकेला बता दा। हमनी के मालूम नहीं खे का लोकेला, आखिर औरत सब अगना बाहर ले, जब माने केहू लड़की औरत अगना बाहर ले तो का लोकेला, तनी बता दा। हमनी के मालूम है नहीं खे, ये पूछा था तो हम सुन ले, बता दा। लौके सहूरा भारत के आंगन। हाँ ठीक कहलू है भौजी, बता दिलू हो कि अगना बाहर के संस्कार लौकेला, सहूर लौकेला। सर्वा हमनी तो खाली फुटबॉल देखत रहली है, आज से पहले मालूम न रहला का कि जब औरत लोग निहुरे ले अगना बाहर के बेर तो खाली संस्कार लौकेला। बाकी जो दूगो सामान फुटबॉल लौकेला तो केहू आदमी देखबे न करेला। हम चुतिया है खाली वही पता किले। बस ना जाई अंदर। भौजी एक मिनट रुका, एगो बस लास्ट एगो बस ये बता दा, हो गई खत्म। है सर पूछ छेद वाला पूछ। बोला छेदा के वन जैसे टपकेला पानी, अरे नलका के छेदा से टपकेला पानी। हाँ भौजी ठीक कहलू है, इनकी एग्जाम में आई तो बता देम कि छेद माने नलका होखेला, मतलब कि वह छेद में से पानी निकलेला। दोसर छेद तो खाली मुँह में काम आवेला और लांगा से तो पायल रहेला। बाकी एक वो छेद होखेला जब से टप टप पानी चुएला, माने नलका। हाउ तो छेद में खाली पेशाब कहल जाला, नलका के नलका ननु कहल जाला, छेद कहल जाला, छेद। लिख ला लइका सब, छेद कहल जाला। अरे ठोको का है ना, ठोकई खाती तलाल बा, अभी ना ठोकले सूत जाई ता कहबू ठोकबे न कहला का, आ ठोक के सूता ता कहता ठोका ता, सर्व में समझे में ना होता। बस भाई लोग आज के वीडियो पे समाप्त करते हैं। आई होप ये वीडियो आप लोगों को पसंद आया होगा। वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक करें, हमें चैनल के सब्सक्राइब करें, घंटा बजाए तक कोनो वीडियो डालें तब तो सबसे पहले थैंक यू।